जय जोहार संगवारी, स्वागत है आप सब के हमारे यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज हमन आए हैं गुड़वा और देख सकत हो माहौल बहुत अच्छा है। और आज हमन आ गए हैं घूमे ला, बहुत दिनों के बाद में आए हैं। अभी थोड़ा देर बाहर गए हैं, वहाँ थोड़ा घूमे घामे, तो वहाँ थोड़ा माहौल कुछ ज़्यादा अच्छा नहीं रहिस हावे, तो ते वजह से हमन ना थोड़ा यहाँ गुड़वा आए हैं घूमे ला। तो हमारे साथ में जीजा है और दादू आहे। ए दादू, दादू। जय जय। हमन सब जो दिखत हे, मन भैया मन सब मन घूमे में आए गुड़वा ला। सबके लिए बढ़िया लगा, तो जाना था मैं प्रेम में क्या, कुछ नहीं, बढ़िया लगा। तो आप मन ला भी अगर घूमने आना है गुड़वा तो आ सकत है, काबर कि यहाँ के जो नज़ारा है ना, वो बहुत सुंदर है। पानी के झरना है का मंदिर हवे ना, वो अभी अभी नया बने हवे, पहले नहीं बने रहिस हवे। और ये दिखत हे जो कुंड है ना, झरना, मतलब नहात हवे, सब मजा लेत हवे। तो संगवारी हो, आप मन जरूर यहाँ एक बार गुड़वा देख सकत है। नज़ारा यहाँ बहुत बहुत भीड़ भाड़ हवे और यहाँ कुछ कुछ दुकान भी लगे हवे, बहुत सुंदर है। आप मन भी घूमे यहाँ। चलन तू बोलन जी, ओती जाके कुछ कुछ। कति बॉस कहाँ है रे? ए बॉस, वीडियो हमारे तो मत कबे। स्टाफ डैम है, जो यहाँ झरना गिरत हवे, पानी भरथे, तो ये मेरे थोड़ा थोड़ा स्टाफ डैम है, तो चा, घो, चा। चला जी। मन कुछ नहीं जाने। पूरा आला का बॉस रे बा? आला शान दादू ही होती आन नहीं, साले तक नहीं है। आज नहीं है। बहुत धूप हवे। बहुत। तो हमन जात हन थोड़ा मंदिर ऊपर की ओर। हाँ, थोड़ा बताबो आप मन मंदिर ला बताबो और जो झरना हवे वहाँ से ओला बताबो। संगवारी हो, चैनल ला, दादू, चैनल के नाम बता, चैनल के नाम बता। HD officer. संगवारी हो, वीडियो अच्छा लगी ता चैनल HD officer में सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करिहा, कमेंट और देख सकत हा आप मन के नज़ारा चारों से घिरे हुए है गांव गुड़वा। आंधी पठार। आंधी पठार। जाना है कहाँ? देख सकत हा यहाँ के मंदिर ला भी बहुत खूबसूरत हवे। हमन जात हन ऊपर की ओर, आप मन ला बताबो झरना। अउ ओमा हमन नहाबो, ओमा हमन डुबकी लगाबो। बिना के हमन नहाए नहीं हन, तो संगी बिना के नहा डारे, पहली है नहा कदवा। संगी देख सकत थोड़ा एतिक नजारा दिखा, संगी देख सकत एतिक नजारा। तो महादेव के मंदिर हवे, यहाँ नया नया बने हवे, आप मन जरूर अइहा, बहुत अच्छा देख सकत हो संगवारी हो नजारा ला। आप मन ला झरना बताबो। तने वीडियो नहीं ले। एको ठीक। संगवारी हो, बॉस का कहा थे सुन लो। बॉस मन अभी हमन लगवा गए हैं, बल्लिया गोरे हवे। गाइड भी, गाइड का है? इंग्लिश। ये गाइड का है? गाइड का है? इंग्लिश सीख गए बॉस। भैया, भैया, ये कहाँ है? काका। बहुत धूप हवे। बॉस ला देख। बॉस है मेरी, अभी अपन जूता उता लेरत हे। नहाना, बॉस, नहाना ही करा। ही करा नहाना है। हमन नहाबो और ओ मल जाओ, घिसला घिसला जाना है हमारी। घिसला घिसलना है, मल मल घिसल पट्टी बॉस। ओ। तो संगवारी हो, बॉस अभी रेडी हो चुके हैं। पूरा नहाए बा। पूरा जूता मोजा निकाल चुके हवे। तो बॉस हमन ला लाइस एकरे वजह से हमन आए हन। चल, बहुत अच्छा लगिस यहाँ आके। बस आने करबो। ऊपर है, ऊपर। ऊपर चलना, देख क्या बन गया। और मध्यांतर में आप मन टॉप के जो नज़ारा है ना, झरना गिरत हवे, ओला आप मन ला बताबो, झरना वहाँ दृश्य बहुत सुंदर गिरत हवे, एक तरफ बहुत, का बोलथे हमन ला, बहुत भीड़ भाड़ है, दर्शक मन के हवे। यहाँ पिकनिक विकनिक मना के बहुत जगह बहुत बढ़िया स्थान हवे। आप मन ला दिखाबो यहाँ के नज़ारा, देख सकत संगवारी हो। ए, हाय कहा था। देख सकत हे के नज़ारा, हमन के जो ये ग्राम गुड़वा सक्ती जिला में आथे, बिल्कुल अमरकंटक के जैसे, दूध धारा के जैसे यहाँ गिरत हवे। देख सकत हा आप मन, बहुत सुंदर, बहुत सुंदर दृश्य हवे। एमा ला पूछ ना, कहाँ ले घूमे आए? संगवारी बॉस वहाँ उतर चुके हैं, बहुत संगवारी हो, बॉस, उतर चुके हैं। बॉस क्या कर रहा है बे नीचे में? संगवारी हो, ओकर से बोला ही नहीं बना। इमे नहाना है बॉस। नहाना है बोला थे। इमे नहाना है। तो देख सकत हा, ओकर पदरो चालू हो गया, उपदरो। चश्मा पहन के नहात संगवारी हो। बस उस फिलहाल नजारा दिखा दो संगवारी। आप मन वाटरफॉल के टूरा के उपद्रव चालू हो गए हे। अरे मोला निया गुरे ते बॉस। ए शांत आई संगवारी हो। एमन कोरबा के फैन हे, एमन बिग फैन। तो बोले करते बोल। मैं बस रिस्क समझ ले रे। इतना रिस्क तो नहीं लेना, समझ ले। हमर संग आए। हमर संग आए तो बढ़िया। एक साथ चलना है। हमन कूदबो तहूँ कूदबे, नहीं का? चलित कूदिस। हाँ, गवा दे, हाँ। वो मैं पानी में तो। थौली में देख तो, थौली ला। नहीं है, नहीं है, नहीं है। वो खोजे जहाँ से। धीरे धीरे जाबे। तुमन ला यहाँ कैसे लागत हे वो घूमे आए त? बहुत अच्छा लागत हे। बहुत अच्छा लागत के पहली बार आए हे के अउ आए हे? पहली बार नहीं आए, चार हो गए। चार बार हो गए। पहली बार है ना? देख सकत ह संगवारी हो, एमन कोरबा से खाली घूमेच ला आए हे। कोरबा से घूमेच ला आए हे। अगर आप मन भी आना चाहत हे यहाँ त आ सकत ह। एमन ना कोरबा हवे, कोरबा जिला जो हवे, कोरबा जिला हवे, यहाँ ले आए हवे। उतने दूर ले आए हवे, मन 36 जिला में गुड़वा। यहाँ के जो दृश्य हवे, वो देखे हवे, कैसा लगत हे आप मन यहाँ के? तो कितना टाइम से निकले रहे तुमन आए हो? 10 बजे के निकले हे मन। डग्गा में मन घूमे के आए हे, अच्छा है, बहुत ही अच्छा है। काहे दोस्ती यारी में सब जरूरी है, निका। हमन भी जाथन ऐसे घूमे। ओ साला अजगर सही तौरा से टूरा रे। बे। जो हमर बॉस आवे ना। वो उपद्रव, वो उपद्रव छे। उपद्रव है और ना बहुत आनंद लेथे वो अभी। आनंद लेथे वो यहाँ के। हाँ। मजा आथे बे। फोटो लेने वाले। लेन तो। दादू, हेलो, कैसे लागत हे? हेलो, दादू, कैसे लागत पहली यहाँ आज का? धान जो है, काला बताओ। तो सही में बहुत धूप है, सही बात है, बहुत। अति धूप है, देख सकत धूप ला। ऊपर, ऊपर। हमन एकरा नहीं जान नहाए, काबर के डराथन। एकरा डराथन हमन। अलहन एक घुन रथ। चल एक घुन जाबो बे, चल ना, ए चल। ना, सही में तो। अगले सोमवार के मैं आ रहे ना, त जस्ट हमन इहाँ ले घर गेन, तेकर बाद इहाँ हादसा हो गे रहिसे। अरे बॉस है ना, बहुत बढ़िया, मोर वीडियो लो, मोर वीडियो लो, ठीक है? तो चला, आप मतलब ओकरेच वीडियो लेबो, ओकरेच बॉस, तोरेच वीडियो लेबो हमन ले। कैसे उपई में ले कूदे साला, ई में ले। अउ गोड़ हाथ टूट जाती त रे। बॉस दादू ल बचा रे, दादू बॉस ल बचा। ए? गंदा का पानी? ना हबे। बॉस। हाँ, आथो, आथो। ओमा जाना तो ओमा, चकबे। हाँ, ले, ले, ले। देख मोला बॉस, देख। हाँ। के चश्मा गंवा पागे। पागे। हाँ। या। देखा तो, देखा तो। अच्छा। अरे नीचोक, नीचोक पहिर लेबे ना बे चड्डी। मैं नीचोक पहिर रहे चड्डी लो, कुछ नहीं हो, नीचोक पहिर लेबे। चड्डी हावे मतलब। हैं? हाँ। ये धोना है का? अच्छा, ओ, संगवारी हो, देखा थे चड्डी ओर पहिरा थे, अउ वो साफी ओर पहिर सांदू कहा थे। देन, अरे दे, रुक ना, मोला देना, चड्डा पहिरे दे रे। ये तो है, तो साफी ना। धर मोबाइल, अरे मोरो को लिहा रे, देख संगवारी हो, पूरा भीड़ है। मजा आत धन नहीं आत तोला? अरे मोला बहुत मजा आत। धन ठीक लागत हे। पहली बार, दूसरा बार है मुरहा हूँ। धन ठीक लागत हे बे। नजदीक में हो के भी मैं ना बहुत दिन बाद दूसरा बार हम मुरहा आए हैं। तो सही। ना, रिकॉर्डिंग है। देख सकत संगवारी हो, एमन फुल एंजॉय करत हे। दे, ओए दे, बेंदरा चे। जानत रे। महू ला कोई साला आए दिया रे। एक घुन जाबो चालू करे, एक घुन। संगवारी हो, अभी हमन ना देखने में शांत है। आप मन हमर झरना की ओर लेगा, फिर हम सामने जात हन। वो साधु और जीजा पहुंच चुके हैं। हम मन जात हन संजू में, देख सकत हन संजू हर कैमरा पकड़े हवे। जय जोहार संगवारी हो, जय नमस्कार। मैं अभी आए हूँ, मैं आ नहीं पात रहें, काबर कि मैं यहाँ ब्लॉगिंग का, ये सलित हा बोलत हे, रिकॉर्डिंग लेत रहें। अब हमन जात हन, मैं सांदे मस्त सांदे कोरबा भी हमन आत हन देवधारा ले, जो कुदरी टार संगोढ़ा में स्थित है। वहाँ ले आत हन, वहाँ भी मजा करें, वहाँ भी सांदे हैं, लेकिन वहाँ के ब्लॉगिंग करे नहीं पाएन, काबर कि पाँचों को पटियों को नहात हैं, यहाँ के करत हन, अब यहाँ के देख सकत हो भीड़ ला। अब हमन यहाँ नहाबो, सब के सब मजा आ जाए संगवारी हो। अरे, कितना सुंदर नजारा है संगवारी, यहाँ के दृश्य बहुत अच्छा है। ये मेर हमन नहाबो संगवारी हो, यहाँ हमन नहाबो। देख सकत हो झरना बहुत बहुत मस्त। हाँ संगवारी मन, नया नया हमन के संगवारी मिल गई है। देख सकत हो संगवारी हो, बहुत सुंदर नजारा है जो गुड़वा के दृश्य हवे वो। और वो हमन के जीजा और दादू संजू जा चुके हो मरी और आनंद लेथे झरना के। बहुत ठंडा लगत हे पानी ह, बहुत अच्छा लगत हवे। आप मन भी जरूर एक बार यहाँ देख सकत हो झरना यहाँ के, बहुत सुंदर दृश्य। और एमन आनंद लेथे नहा के, बहुत ठंडा लगत हवे पानी ह, अच्छा लगत हे। आने कौन कैमरा ये कर रहा है, थोड़ा थोड़ा। कहाँ जात हो? कहाँ जात हो? अच्छा, घूमे आए। अरे, आओ ना। आइए, देखिए।